जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हूँ आप मन के फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े भैया दीदी मन ला सादर प्रणाम और छोटे भाई बहन मन ला ढेर सारा मया दुलार। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ मस्त होई हो, स्वस्थ होई हो। हमन भी ठीक हन संगवारी हो। और आज हरे हरेली त्योहार, तो आप जम्मो संगवारी मन ला हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई हे व ढेर सारा शुभकामना। तो संगवारी हो, ये हरेली त्योहार हर जो है हमर छत्तीसगढ़ के प्रमुख त्योहार हरे संगवारी हो, और खास करके किसान मन बर। त संगवारी हो, आज के दिन जो है किसान मन अपन कुल देवी देवता भगवान के पूजा पाठ करथे और साथ ही साथ संगवारी हो सभी औजार मन के पूजा पाठ करथे, जेकर प्रयोग से खेती किसानी किए जाथे संगवारी हो, जैसे कि गैती, कुदारी, रापा, हंसिया, ये सब औजार मन ला धोए जाथे संगवारी हो। धो के फिर अच्छे से पूजा पाठ किए जाथे। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में जो है ये त्योहार ला बड़े ही धूमधाम से मनाए जाथे संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अभी हमन आए रहेन छत तरफ घूमे बर, टहले बर, नदिया के नज़ारा देखे बर, जो कि देख सकत हो संगवारी हो, पीछे साइड से बहुत ही ज़्यादा तेज़ी से बढ़त हे नदिया के पानी ह। तो अब एती, अउ आज के दिन जो है संडे भी है संगवारी हो, तो लइका मन के छुट्टी हवे त्योहार के दिन। तो आजकल जो है बहुत ज़्यादा झक्कर पानी कर दिए है संगवारी हो, लगभग लगभग एक हफ्ता हो जाही झक्कर टाइप से करे हुए है। और कल तो दिन भर पानी गिरतेच रहिस संगवारी हो, अभी तो थोड़ा ठीक रहिस हे, हमन जब ऊपर आए नहीं रहेन, जब हमन छत नहीं आए रहेन तब, और अभी देख सकत हो थोड़ा थोड़ा पानी गिरे के चालू हो गई हवय। त संगवारी हो, चला बने रहा वीडियो मा, आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो हमर हरेली त्योहार कैसे मनाथन तेला। और आज के दिन जो है संगवारी हो, बहुत सारे पकवान भी बनाए जाथे घरों घर, जैसे कि भजिया, बड़ा, पूड़ी और ख़ास तौर पे संगवारी हो ये गुड़ और चावल के रोटी बनाए जाथे, जो कि प्रमुख रूप से प्रसाद हरे संगवारी हो, प्रसाद बर बनाए जाथे। त संगवारी हो, देख सकत हव, एती लइका मन आए हवय छत तरफ घूमे बर। और सुबह सुबह से संगवारी हो बंदर मन भी आ जाथे घूमे बर। अउ ये तरफ देख सकत हव, हमर गांव के नज़ारा कुछ इस प्रकार से हावे। और अभी के डेट में संगवारी हो, मतलब सावन के महीना में तो पानी गिरबेच करथे, है ना, तो हर तरफ मस्त हरा भरा दिखथे और बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो। देख सकत हव नज़ारा कत्ता प्यारा हवे। अउ वो तरफ हे संगवारी हो हमर गांव के पानी टंकी, जेमे मैं हर काम करे गेहे रहे हूँ संगवारी हो, जो कि मोला बहुत ही अच्छा लगत रहिस हे। मैं अपन जिंदगी में पहली बार ऐसे काम करे गेहे रहे हूँ, तो ग्रुप में काम करे जाए में बड़ा ही मज़ा आथे संगवारी हो, बहुत सारा एंजॉय भी करे बर मिलथे, है ना, काम के साथ साथ। तो संगवारी हो, अभी देख सकत हव मस्त पूरा पेंट वगैरह लग चुके हे और काफ़ी सुंदर दिखत हे ब्लू कलर में। और वो तरफ देख सकत हव संगवारी हो, पीछे साइड में एक और पेड़ हावे जो कि बहुत ही अच्छा दिखत हे। अगर आप मन जानत हो तो कमेंट करके बताहू संगवारी हो, मस्त वाला पेड़ हे ओहर, देख सकत हव। त संगवारी हो, जावत हवन नीचे तरफ, काबर कि पानी चालू हो गए हे आज भी संगवारी हो। तो चलो बने रहो वीडियो में। अउ एती संगवारी हो, देख सकत हव, हमर बिटिया रानी हर सुबह सुबह से साड़ी पहने के तैयारी करत हावे, काबर कि बड़ा ही शौकीन हे संगवारी हो साड़ी पहने बर। देख सकत हव आप मन। शिवांशी, हैप्पी हरेली त्योहार बोल दे तो बेटा। हैप्पी हरेली त्योहार कही ना, हरेली त्योहार कही तो, कही ना, जोर से कही ना। हरेली कर। हैप्पी हरेली त्योहार कर। तो संगवारी हो, देख सकत हव, ये तरफ हरा हावे आंगन, जो कि चिक्खल चाखल हो गए हे पानी की वजह से संगवारी हो। ये तरफ तो ठीक हावे जहाँ तहाँ, है ना, और वो तरफ माटी के वजह से पूरा चिखला हो गए हे संगवारी हो, जो कि रेंगे में दिक्कत होथे, है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। त संगवारी हो, तो मैं हर नहा धो के फ्रेश हो गए हव संगवारी हो, और देख सकत हव अपन देवता के पूजा पाठ करत हव। और कहिथे संगवारी हो कि सबसे पहली जो है अपन कुल देवी देवता के ही पूजा पाठ करना चाहिए, ओकर बाद जो है अन्य देवी देवता की पूजा पाठ करना चाहिए संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। ओकर बाद जो है संगवारी हो, देख सकत हव, ये जगह जो है सब औजार मन ला बढ़िया धो वो के फ्रेश करके बढ़िया जमा दिए हे, सजा दिए हे संगवारी हो पूजा पाठ करे बर। तो मैं हर पूजा पाठ करे के तैयारी करत हव संगवारी हो। तो सबसे पहली जो है गोबर के गौरी गणपति बनाए हन, काबर कि गौरी गणपति के सबसे पहली पूजा होथे संगवारी हो। तो गौरी गणपति के पूजा पाठ करत हव संगवारी हो। तो ओकर बाद जो है सब औजार मन के पूजा पाठ किए जाथे संगवारी हो। तो औजार मन में जो है ना, चावल के आटा बनाए रहेन संगवारी हो हाथा दिए बर। तो चावल के आटा के जो है हाथा दिए हन, ओकर बाद बंदन टीका लगाए हन संगवारी हो। और ओकर बाद फिर पूजा पाठ किए हवन। ओकर बाद जो है संगवारी हो, आज के दिन जो है गुड़ अउ चावल के चीला बनाए जाथे संगवारी हो, जो कि मुख्य रूप से प्रसाद हरे। आज के दिन जो है गुड़ अउ चावल के ही चीला बनाए जाथे संगवारी हो, जो कि प्रसाद चढ़ाए जाथे, भोग लगाए जाथे और फिर घर भर में सब कोई ला बांटे जाथे संगवारी हो। ओकर बाद जो है संगवारी हो, हमन रखे हन घर में छोटे से शिवलिंग, जेमा मैं हर पूजा पाठ करत हो संगवारी हो, काबर कि अभी चलत हे भगवान भोलेनाथ के सावन के महीना। और वैसे भी संगवारी हो, हमन ला जो है हर हमेशा भगवान जी के पूजा पाठ करना चाहिए संगवारी हो। सावन में ही नहीं, हर हमेशा पूजा पाठ करना चाहिए संगवारी हो। अउ मैं हर बिल्कुल नॉर्मल तरीका से पूजा पाठ करत हूँ संगवारी हो, बिल्कुल सामान्य तरीका से। मोला जो भी मिल जथे, जैसे भी मिल जथे, मैं पूजा पाठ कर लेथों संगवारी हो। जरूरी नहीं है कि वो लाना, ये लाना, वो लाना, है ना। तो काबर कि कहे गे संगवारी हो, जितना भक्ति उतना शक्ति। श्रद्धा मन से जो भी अर्पण कर देथे संगवारी हो भगवान ला, वो भगवान स्वीकार कर लेथे बोलथे। तो मैं भी वैसेच करथों संगवारी हो, जो भी मिल जथे उतना में ही खुश रथों और पूजा पाठ कर लेथों। तो संगवारी हो, अभी जो है सावन के महीना चलत हे, तो सब तरफ हरा भरा दिखत हे संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, ये वीडियो मा बस अतना ही संगवारी हो। अगर वीडियो आप मन ला पसंद आत होही तो लाइक कर दो संगवारी हो, और अगर चैनल पे नया होई हो तो चैनल ला भी सब्सक्राइब करके रख लो संगवारी हो। मोला तो ज़्यादा अच्छा से वीडियो बनाए आवे नहीं, फिर भी अलवा जलवा बना लेथों संगवारी हो। तो ये वीडियो मा बस अतना ही, मिलथन आप मन ला अगला वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।